भाभी, रोटी घाल दे। रोटी बना के तो राखी है, घाल के खा ले, तेरे मुंह में टूक तोड़ के ना दूं मैं। दे दे ना। देख के दे दे ना, मन्ने घर में और भी काम होवे हैं। कॉलेज में तै आया हूँ इबे, रोटी दे दे मेरे तै। ओहो, कॉलेज में आया तो मेरे पे एहसान करे के? अपनी भविष्य ताईं पढ़ता होगा, मेरे तै कमा के ना देवे। दो दो भाभियां का? दूसरी ना, जा दूसरी तै कह ले फिर। दूसरी पूरा दिन काम करे है, ठीक है? अच्छा। हाँ। तो फिर घर का मैं काम ना करती? विराट। हाँ भाई। कित तैयार हो रहा भाई? कॉलेज में जाऊँ। भाई, कॉलेज तो रहने दे। क्यों? अपने खेतां में काम करा ले। यार, थम करण लाग रे काम, मैं कॉलेज में चला जाऊंगा अपना। हाँ, तो पीछे टाइम तो नू तो कोनी कहंदा के भाई, थम अपने धोरे रखो। ये पढ़ो भी ना, थम तो अपने टाइम पर पढ़े ना, मन्ने तो पढ़न दे यार। भाई, एक आधे दिन तो कहूँ सूं काम की तने, तो काम तो करना पड़ेगा भाई। ये पीसे खेतां में तै आवैं सैं, तने तीसरे दिन पीसे चाहिए भाई, 2000 दे, आज 3000 दे। भाई, बाबू तै रपिये लेऊँ, थारे पै कोनी लेता, अर खेतां में मेरा भी हक है, ठीक सै? ठीक है भाई, मैं आज बाबू तै बात करूंगा मैं, ठीक है? कर लिया भाई, मैं तो कॉलेज में जाऊँ, ठीक है? तो मेरा दिमाग खराब करा भाई तू तो। गुंजन, आए। हाँ। सारा दिन फोन में लागी रह तू, घर का काम नहीं कर सकती? क्या बात है, जब तू फोन में लागे, मैं तने कदे कहूँ हूँ? अर मैं घर का सारा काम करके फोन में लागी हूँ। वे भांडे तो इब ताईं पड़े हैं, मन्ने ठेका ना ले राख्या अक मैं अकेली लागी रहूंगी काम में। तो ठेका मन्ने ना ले रख्या, तू मांज ले, बर्तन ए तो हैं, दो बर्तन मांजदे किमे तेरे हाथ ना टूटे। शर्म है तेरे में? तेरे तै बड्डी सूं मैं, बोलण लाग रही चप्पड़ चप्पड़ नुए। तो शर्म करूँ तो सर पर चढ़ेगी, पैरां में पड़ जाऊं? मैं वो कोनी कहती। तो फिर? जाके ना थोड़ा काम कर ले। मन्ने अपने हिस्से का काम कर दिया, वो तेरे हिस्से के बर्तन पड़े, जाके मांज ले। हिस्सा की बात कित तै आ गई है? और के, घर में तू भी रहती होगी, रोटी तू भी खाती होगी, अकेली मैं तो ना खाती। तो फिर इतना तो काम करूँ हूँ मैं। हाँ, तो फिर मैं भी करूँ, मैं कौन सा रानी बैठ के खाऊँ हूँ? सासू कोनी तो तन्ने नू सोचना चाहिए, मेरे तै बड़ी या जेठानी है, इसके कहे में चालूं मैं। अच्छा, तो इब या कसर और रह गई। इब तू घर की चौधर हाथ में लेना चाहे के, कि सारे घर पे मैं ही राज करूं? तो यो तो होणा ना बेबे, अगर घर में ब्याही आ रही है ना, तो आधा काम तू भी करेगी, सारे काम का ठेका ना ले रख्या मन्ने। चौधर ना चलाती मैं, आगी बात समझ में? तेरे तै छोटी बाहण समझूं हूँ, जब बे अपना कह के तेरे तै काम करवा लूं हूँ, तू इतनी ऊंची बोलण लाग रही। ऊंची ना बोलती जीजी, अगर छोटी बाहण समझे ना, तो बार बार में ताने ना मारे, बार बार में काम की ना कहे, जबकि तन्ने बेरा मैं अपना काम करके आ रही हूँ। के कर दिया इसा? दो काम कर दिया और बैठ गई फोन लेके ने। रोटी बना दी, सब्जी बना दी, कपड़े धो दिए, और के रह गया? रहण दे, एक काम करया है, 10 गिणवा दिए। बोलना बेकार है तेरे तै। तो फिर मत बोल्या करे, क्यों माथा मारया करे? सारा मूड खराब कर दिया। हाँ बेटा, पानी लाया है? हाँ, लाया बाबू। सारा मधाना में लाया ना? हाँ। ठीक सै। पानी तो लाया मैं। हाँ। यो छोटना के बिगाड़ रख्या तन्ने? के बात होगी? ये तो हाथ ए कोनी लांदा काम का, हम ए लागे रहवां सां। बेटा, तू तो इतना पढ़ाई में चाल्या कोनी, इसने तो एक ने पढ़ लेने दो, इसकी जिंदगी बन जाएगी। बाबू, पढ़्या तो कुलदीप भी था, लेकिन वो काम करया करदा, इसकी ढाल नू कोनी, तो जवाब दिया करदा वो। बेटा, सारा दिमाग एक सा नहीं होंदा। रहगी बात, तम दो भाई रहे, मैं रहा, मन्ने बता दी हर काम की। एकला है, उन्हें पढ़ लिख लेने दे। तो बाबू, नू काम कोनी चालेगा, ठीक, उस पर काम लेंगे हम तो। बेटा। ना पीसे मांगे जिदे हो, नू बोला 2000 दे, 3000 दे दे, हम जिदे दे दे पीसे ने। अतर मैं बैठा ही बे, पीसे देणिया यार, तम हो गए के पीसे देणिये? तो बाबू, हमने 24 घंटे क्यों ला के रखा काम पे? आप म्हारा क्यों भूत बना रखा काम करवा करवा के ने? बेटा, वो पढ़णिया है, उन्हें पढ़ लेने दो। के बात होगी, तम दोनों भाई कमावण लाग रहे रे? वो तो बाबू ने बेरा था, तेरा लाडला होए सै, तो उस पर काम करवाओ भी कोनी, ठीक है? ठीक सै भी तो। तमने तो भाई आडी बात करनी है। हाँ, तो ठीक सै फिर। ब्याह है ना, क्या है, इब्बे पहले उन्हें पढ़ण भी कोनी दो। बर्तन और मांज लूं, फिर रोवेगी। हे राम। आ गए। बर्तनां के लाग रही है? हाँ। रोटी राटी नहीं बनाई? बनाऊंगी। कित जा रहे थे? एक बार काम था बाजार में। तेरी भाभी ने मेरा कति नाक में दम दे रख्या है। क्या हो गया इब? होना था के, मेरे सर पर चढ़ के बोल रहा है, घर का चाहे सारा काम कर लो, फिर भी वा नू कह काम नहीं करया। दादी पाकी रह है, जुण तो वा ए चौधरण है। तन्ने भी कही होगी किमे तो बात तो होगी, तू बोले जा, मेरे तै को बोलण आगी किमे। मैं क्यों, आपनै लागे मन्ने उसतै किमे कही होगी? नुई आके सींग फंसा ली तेरे गेल्या। सींग फंसाण की तो उसकी पुराणी आदत है, आज की कोई नई कोन्या। किसे बात पर फंसाए होंगे? घर का सारा काम करके जब फोन में लागी थी, रोटी, सब्जी, बर्तन सब बणा दिए थे, अर फेर भी के कह महारानी, बेरा है, बर्तन ना धोए। रोटी खा के जूठे करके धर दिए। उसने नू नी कही बर्तनां नै मैं धो ल्यूं। दो बर्तन धोण में तेरा हाड कोन पाटै, अर बड्डी तेरे तै धर दिए तो। जी ना लिकड़ै यार काम करण में, ठीक सै? बड्डे छोटे की शर्म राखो, काण कायदा ना भूलो। हाँ, हाँ, तन्नै तो मैं ही भुंडी लागूं, तन्नै मेरे में तो कमी दिखै है, उनकी मेरे तै तू लेवेगा। सदा तन्नै मेरे तै सुणाई है, अर आज कौन सी नई बात है जो तू उनकी ना सुणागा? सुणाणी तन्नै फेर भी मेरे तै है। बहम सै तेरा, ठीक? बहम तेरा है। काढ दे दिमाग में तै। तू काढ दे। हाँ, फालतू। ले भई, धानां में पाणी भी ला दिया। भगवान सूं ढाळ तार दे तो कल ठीक हो जा भाई, परमात्मा की माया है। विराट। हाँ बाबू। उरै आ बेटा। आ गया। हाँ बाबू। आ गया बेटा कॉलेज में से? आ लिया बाबू। देख बेटा, तन्नै एक बात बताऊं। के? पढ़ाई के साथ साथ थोड़ा काम भी करवा दिया कर। बाबू, पेपर आण लाग रहे हैं, इब काम करूंगा अर पढ़ाई करूंगा? बेटा, तेरी माँ होए ना तो अलग बात थी, इब तेरे ये भाभी आ रही हैं अर भाई भी इसे हो रहे हैं। कुलदीप पढ़्या करता तो भी काम करवाया करता। एतवार की छुट्टी हो तेरी, और छुट्टी हो उस दिन बेटा करवा दिया कर काम। बेटा, आज घारू भी गुस्सा में आ रहा था, नू बोल्या यो के पाळ दिया, पीसे इतने लाण लाग रहे सै, काम करवावै कोनी, कित तै आवैंगे। मखा भाई एक नै पढ़ लिख लेण द्यो, छोटा भाई सै थारा, के हो गया, करवा दिया कर बेटा काम लाग के। बाबू, वो तो नू ए बोल्या जा भाई, वो मन्नै देख कर राजी कोन्या, मैं क्यूकर कॉलेज में जाण लाग रहा हूँ रोज। ठीक सै बेटा, वो तो नू ए करी जागा, मैं बैठा हूँ, तू चिंता ना करे, पढ़ ले। ठीक सै बाबू। ये तो आदत खराब हो रही है, नू कोन छोटा भाई नै पढ़ा लिखा के किमे बणा द्यां। भाभी, रोटी घाल दे। रोटी बणा के तो राखी है, घाल के खा ले, तेरे मुंह में टूक तोड़ के ना दूं मैं। दे दे ना। देख के दे दे ना, मन्नै घर में और भी काम होवै हैं। कॉलेज में तै आया हूँ, रोटी दे दे मेरे तै। ओहो, कॉलेज में आया तो मेरे पे एहसान करे के, अपणे भविष्य ताईं पढ़ता होगा, मेरे तै कमा के ना देवै। दो दो भाभियां का? दूसरी है ना, जा दूसरी तै कह ले फिर। दूसरी पूरा दिन काम करे है, ठीक है? अच्छा। हाँ। तो फिर घर का मैं काम ना करती? भाभी, तन्नै काम करवाण खातर तो ला रखे होंगे, या सिर पे बिठाण खातर ला रखे हैं? तू के ल्या रहा है? तेरे भाई का आ रही हूँ, तेरे भाई नै रोटी घाल के दूंगी, अर जिसनै खाणी होगी ना, वो खा लेगा। ठेका ना ले रख्या मन्नै सबका। ठीक है, खा ली तो मन्नै तेरे तै केड़े। चल। तो बोलण का सूर नी, के लखण दे रखे इसके माँ बाप नै, बेसुरा। सारा दिमाग खराब कर दिया। लाग रहे हो के काम में? हाँ। के बात? हम किमे घणे फालतू हां के इस घर में? के हो गया? मैं भी सारा दिन काम में लागी रहूं हूँ, थम भी नुए लागे रहो हो। वा महारानी अपणा फोन में लागी रह है। घर का कानी ध्यान दे लो किमे। कोई ना, बाळक सै, बाळक नै कह के करवा ले। आप बड्डे सै, वो बाळक सै फिर भी। ठीक है। बाळक रह रही सै, थम कुलदीप नै कह दो, समझावे इसनै। तो कुलदीप तो यार थोड़ा बहुत करवावे है काम है, और कह दूंगा। मैं कुलदीप की कोनी कहती। अच्छा। मैं उस गुंजन की कहूँ सूं। के बात होगी भाभी? कुलदीप, ये गुंजन देख ल्यो नै, काम करके देवे कोनी। समझ गया, समझ गया, बस वो रेडियो उड़ै चल रहा था, वो रेडियो चला दिया तन्नै। तो के करूँ मैं? किम्मे ना करो, इन चुगली चाटियां छोड़ दो ना, मिलजुल के काम कर लो, ठीक है? इन चीजां में किम्मे कोनी, भाइयां के मन में पड़वाओगे तुम। आप इसनै कहोगे, वो मन्नै कहेगी, के आनी जानी लास्ट में लठ बाजेगा। तो मैं कौन सा गलत कहूँ हूँ? तो तुम तो बड़े हो, वो तो इब छोटी है, वो कोन दिमाग इतना। छोटी, उसनै थोड़ा हम भी कह देंगे, कोई नहीं। मैं नीचे, मैं दबड़ का आया नू तो इसी की मैं बात कोनी, लेकिन थोड़ी नीचे खा चले, अपना चुपचाप, माँ तो सै कोनी। ये माँ तो कह सके है। ये बड्डे तो आप ही हैं। मेरा बराबर की है, ब्याही आ रही है, मेरे सिर पे क्यों चढ़ा? ठीक सै फिर, मैं तो उसनै आगे तै किम्मे ना कहूंगी, कर दूंगी टाल। अर कदे फिर थम्मे दुखी हो। दुखी सुखी वाली तो पाछे की बात सै भाभी, ठीक है। इब तो कम से कम शांति तै रह लो, तो पाछे देखां जो किस्मत में होगा। ठीक है कुलदीप। और जगराम पर अलग अलग आ जा। इनका ये काम तो दवाइयाँ। और अमरूद कौन से पेड़ के बढ़िया हैं? इसके बढ़िया हैं या उसके? इसके बढ़िया हैं शायद, ये तोड़। या क्या मिला लड़ी है? हाँ, ए, रुक। क्यां तै तोड़न लाग रही? काचे कोन दिखते तन्नै ये? अमरूद क्यां तै होवै हैं? खाण तै ही होवै हैं। खाण खातर तोड़ूं सूं। अरे तो काचे हैं इब्बे ये। मेरे ना टांग मत अड़ाया कर, समझ गी, कामां में। क्यां तै तोड़ा? छोड़, तन्नै बेरा कितनी मेहनत लागे है ये उगाण में। तन्नै मेरे हाथ में तै अमरूद किसा खोस्या? नुए खोस्या। दे। क्यां तै दे? अमरूद दे, मेरा खाणा है। ये तो काचे सै, तू तो आदमियां नै खा जा। आए, तन्नै मैं आदमी खाणी लगा ली? तो और के सै तू? वा तो हरिया तू है, समझ गई? गए करया की, तेरे शर्म लिहाज कोन्या। कम बोल मेरे तै। कॉलर पकड़न की जरूरत ना है, समझ गई? ना वो सबक सिखाऊंगी, तेरे समझ में नहीं आओगी। घणी ना बोले, अपनी औकात में रहिए, समझ गई? मैं तो अपनी औकात में हूँ, तेरा मेरे नाम के दर्द के रहे हैं, मेरे तो नू समझ में ना आती, मैं कितना लेके खाऊं? ये उल्टे उल्टे काम करने लाग रही, और के लेके खाओगी तू? अमरूद तो तोड़ा है, और के कर दिया मन्नै? गोली चला दी? आए बहू, क्यां तै कलेश कर रहे हो तम? शर्म आओगी थोड़ी बहुत तमने? ले, शर्म भी म्हारे रहगी। अपनी लुगाई नै तो तू खा गया कलेश कर कर कनै। इब लुगाइयां के बीच में ही बोल लगा, शर्म नहीं आती तन्नै? शर्म तो तेरे कोन्या रह रही। और बुड्ढा है यो, इसके सामने किस तरह बोलने लग रही है? बाप बराबर है तेरा। बाप समझे जब नै, बेरा ना के समझ रही है तो। बेशरम है बाबू। ए, तेरे शर्म के झंडे टंग रहे के? अक बाबू तेरे टंग रहे हैं? सारे गाम नै बेरा है, तन्नै अपनी लुगाई क्यूकर मारी थी। अरे तू मेरे तै बताओगा? कम बोल ले, बहुत बोल ली। आण दे आज कुलदीप नै, फिर बात करूंगा मैं। हाँ, कर लिए बात। अरे चाले तू, इस बेहूदी के लिए क्यों हो रही है? हाँ, क्या शर्म तो है कोनी जमा। बेहूदे तो तम हो, मैं कोन्या। ठीक सै बाबू, कौन माथा मारे इसतै, बेलखणी तै। ए, जान है, गए खानदान की बेकार लुगाई। इबकै धानां की तो इसी तिसी होंदी दिखै गारू। ये तो करे रखी है इसी तिसी। क्योंकि पहले पानी ला दिया, इब राम जी ने भर दिया, एक ठाडे ठुक गए तो। गलत ही दिखे भाई, गड़बड़ ना हो जाए रे तो। करना बड़ा बड़ा जुगाड़ पानी लिकाड़न का। कर तो हम। लिकड़ जा फिर, थोड़ा बहुत तो कोई दिक्कत नहीं, हर गाम भी पड़ा लिकड़ जाएगा। उरा आ रहा है लाट साहब। चल लाट साहब से लगता है, ना गल यो गला देगा। क्या बात? काम का हाथ को लगांदा ना, बाबू ने सर बैठा रखा है, यो क्या काम करो था भाई? बता भाई, कॉलेज में क्या भाई? बता। कॉलेज में जा फिर तू, इसा के ड्यूटी थोड़ी जा है। लेट होने लग रहा पेपर है मेरा आज का। तो बखत तो उठा रहा है, जब तक हम लिकड़े ना उठा कोनी। रात ना पढ़ू था। कै बजे पढ़ा तू? 1 बज गया था। फिर? फिर लाइट भाज गई, नींद ना आई। उठा कै बजे? ये बे उठ के नहा धो के आया हूँ बस। 6-6, 7-7 घंटे सोना जरूरी, 4-5 घंटे सो ले, पढ़निया बालक सोया ना रहा 4 घंटे तो ऊपर। जब लाइट ना आवे, नींद क्यूकर आओगी? लाइट ना उतना पड़ा सो सके 3-4 घंटे से, बखत तो उठ के अपने ना गर्मी में नींद आवे फिर। नींद तो और काम करा खेता में, दही टूटेगी जब आओगी, फुला फुला खावा नींद कड़ता आओगी। ठीक है, घणा कॉलेज वाला वो ना करे, यो के कह कदी हाथ कोन लाओ काम करूं। हाथ को लगाऊंगा ना भाई यो। ये मैं पढ़ूंगा भाई, ये काम करवाऊंगा। मन्ने मत बता मेरे भाई, मैं भी गया हूँ पढ़न। ठीक, मन्ने बेरा उड़े जे तम पढ़ो। कैफे मान रो दिन कोल्ड कॉफी लेंदे। देखना आया था भाई तू। देख रखे, मैं गया कोन कॉलेज में, देखे कोन माहौल मन्ने। मैं कसी देख लिया, नु बता। मैं पकड़ दूंगा किसी दिन। पकड़ लिया। चक्कर लगे शहर का, दिन दिखा दूंगा। पेपर है मेरा। और जो यो कह देगा ना, यो गलत भी कोन कह, क्योंकि यो पढ़ रहा, मैं तो पढ़ सुचल मत कोन गया, यो तो स्कूल में पढ़या, कॉलेज में पढ़या से, इसने सारा ज्ञान से। और काम करया करता, पढ़या करता, मेरा नु कहंदा ना, कुलदीप यो काम करता, नु कहंदा, ठीक से भाई करूँ। मैं कौन सा हांडू हूँ फिर भाई? तो मैं भी तो काम में करूँ हूँ। कित करा काम यार, तू हाँ, सारे पूरी रात पढ़न लग रहा है यार, किसी बात कर रहा तू? भाई, तू बाबू का लाडला है, तेरा बाबू ही करा तेरा सारा किमे, ठीक? कोई बात ना, पेपर है भाई, मैं तो जाऊँ फिर, हैं? ठीक से जा तू। ठीक है भाई। छोड़। ठीक है, आखिर ना कौन करे भाई, बाबू का लाडला है, कौन करे? लड़ा दिया भाई। काम तो तन्ने मन्ने करना है। कसूती उमस हो रही है भाई गारू। और शाम ना एक बार देख के आवांगे फिर वो, उड़े पानी लिकड़े कि नहीं। खेत में? हाँ। ठीक, चल पड़े। आ गया। नहीं आना था के? ना आना था। तो? ये रोज रोज का कलेश मेरे तो बर्दाश्त ना होता। डट, डट, डट। घरां तो बड़ लेण दे। आड़े शुरू होगी बाहर नहीं। तो और मैं के करूं? एक बार की रांड पुत्ती हो जा, वा बढ़िया है। मेरे तो कोना रह जा रछाना इस घर में इब। तो? मेरे तने बेरा माइग्रेन की प्रॉब्लम है। फिर? न्यारा हो जा। प्रॉब्लम तने खुद बना रखी है। लेर जब लड़न झगड़न तैयार रहे, नु कर आराम ते रहा कर। मैं लड़ाई करूँ? तो ना बोले, ना बोले, लड़ाई कड़े तै होगी? कत्ता ही ना बोलूं। जब तक जीवा, जब तक ना बोले, मेरे पास बोली है। तेरे ना, तेरे बाप की आंख्या पट्टी बंध रही है और तेरा कुछ ना हो सकता। क्यों? क्यों के? तने भाभी, भाई, बाप, बस ये दिखे हैं। तेरे के दिक्कत होगी, मैं समझ ना आंदी। तन्ने भी दिखने चाहिए, तेरे भी रिश्तेदार हैं, दुश्मन है तेरे। मेरे दुश्मन कोन्या मानती मैं उन्हें। फिर? पर आपका या बात समझ ना रही, दीदी के एक के बाद करट्टा लगाए रखा वा। मैं कुछ भी करूँ हूँ तो मैं छेड़नी क्यों करूँ? फिर तू छिड़े क्यों? जब तन्ने ब्याह तन्ने छेड़ना था, छिड़े क्यों तू? इतनी समझदार है तो। कोना होती मेरे तो बर्दाश्त। क्या करेगी? न्यारा हो जा। हैं? न्यारा हो जा। हो जा न्यारा, के है? चूल्हे पड़े, भांडे पड़े, टेक ले अपने, कर ले बाबू तै बात तू। मन्ने तो शर्म या बात कहंदे ना। मैं कोना कहूँ बाबू तै। तो फिर कौन कहेगा? तेरा बाप है, तू कह। मैं भी ना कहूँ तो। ठीक। तू कर ले बात। ये बात कहण की मैं कह दूँ कि ले, मन्ने न्यारा कर दे बाबू, किसी बेहूदी बात करे, मैं तो बड्डा रहा। तो तू नहीं माने? मैं तो मान रहा हूँ, तू मान जा किमे ना इन बातां में। मैं ना मानूं। हाँ भाई, के रोला मचा रखा है? ये पड़ोसियां ने क्यों तमाशे दिखाओ भाई? खेत में किमे इज्जत भी होगी। या भी तेरी मेहरबानी बाबू, ये ठा लिया बींदनी तू, कड़े टोह के ल्याया। तो मन्ने के गलत कर दिया भाई, बता। देख ले, ना कर दिया तो सुन ले के कहे, बता। क्यों पर मुखरे खड़े, बोल, बोल। के कहे है? बूझ ले, तू सुन ले, बता। न्यारा होणा है, नू कहूँ बाबू, सुनी? भाई न्यारा होणा है तो अपने भांडे टेक लियो। रोज रोज कलेश, ये तो मेरे स्यामी बोल रहा है। मेरे ने के कह थी, मैं तन्ने बताऊं कोनी। ते मैं के बताऊं बाबू, बाबू, देख ले। इसने तो ने शर्म तार कर टांग राखी है, ठीक? बेटा, लड़ाई बढ़ाण में कोई फायदा कोनी, ठीक देख से। लिया, इब या उल्टी बोलण लाग रही। ए, रुक जा 2 मिनट। बेटा, न्यारे न्यारे हो जाओ। ठीक से ने? थारी पारी ना पड़े, हमने देख लिया हिसाब किताब। तेरा न्यारा होणे में फायदा है। क्यों छोड़ना तो काम भाई बताओ कोनी बाबू, उन्हें सर पर बैठाए रखा से भाई हो। ठीक है, तेरा न्यारा होणे में फायदा से, न्यारा हो जा। अरे छोटला के न्यारा खा है, एक पढ़ाई तो करने लाग रहे से। क्यों लेंदा रहे है इसमें? के काम लियो? हम पढ़ने लाग रहे दिन रात वो। काम दोनों भाई हम कराओ, तू तो काम की कंधा है कोनी, इसे न्यारा होने दे भाई, गलती मैं कौन तने हो जा न्यारा। तू कौन सा घाट से? तू आप इसा बेहुदा है, वो छोटला गेली पड़ा रहेगा 24 घंटे। बाबू बेहुदा तू है, तूने एक सोने चैन पहरा रखी, 1 लाख का फोन दवा रखा, और हम देख, म्हारे तो कपड़े भी कोनी ढंग के, तन्ने शर्म आओ है कि क्या बाबू तू है? म्हारे भाई हम अपना दरार गिरा रहा तू, एक ने तो बढ़िया कपड़े पहराओ से और पीसे दे से, फोन दिलाओ से, और किसे सोने चैन दवाओ से, म्हारे ती के करे, म्हारे गेल पड़ा, खेत में जाओ, खेत में जाओ, क्या बाबू तू? बाबू ने बेहुदा बताओ से, आपने बोलना भी ना आंदा, शर्म बाज रही है। पाल पोस के ओट कर दिए, थारी माँ ओडन छोड़ के मरी थी। शर्म बाज रही है, बाबू के स्यामी बोले है। बाबू, इनके साइड ते मैं माफी मांगू हूँ। क्यां तो बोलने लाग रहे बाबू ने नू? तू फालतू ना बोले, ना तेरा रैपटा मारूं, खांच के नाल में पड़ेगी जाके ने। तो नू को कहती छोड़ना काम बता दे। तो बालक से वो, के बात बालक से। कुलदीप, कोनी पार पर बेटा, अपने अलग अलग भांडे टेक लो भाई। टिके रहे हैं बाबू, भांडे में के कसर रह रही है? देश तमाशा देखने वाला, इससे बढ़िया हमने टेक के लियो। भाई, मन्ने तो कोई दो रोटी देगा ना, खा लूंगा मैं, ना तो और किते जा मरूंगा। तैं लिकड़िया जाइए उड़ते। लिकड़ हो गया। बात समझ नहीं लिकड़ जी, क्यों लिकड़ जी? और के? घर का सब की लिकड़ जी। तू काट दे ये छोरा नू की दुकान तब ठीक कर तेरे बड़े भाई हैं। आप सब क्यों बोल गए के बाबू ने के कोनी करे थारे खातर, उनके स्यामी बोलने लाग तो बाबू नू क्यों दुकान ने ठीक का, ये उसने किस पक्ष में बोल रहा है? नू ये कहा सब मैं हूँ, तू चिंता ना करे बोलिया। हैं? फालतू बोल रहा है, तू फालतू ना बोलिया करे। परिवार बिखरन लाग रहा है। और नो ले। ना मरूं रैपटे, घर नो ले। अरे भीतर ने कित जाओ? आ जाओ भाई, तेरा फैसला करे दियो मैं। रोज की कलह तो है ना, एक दिन रांड पुत्ती हो जा, बढ़िया है। ठीक है बाबू, काम करण का कर ले तो कुलदीप भाई ठीक करे है। भाई कुलदीप। हाँ भाई। ठीक से भाई, अपना न्यारे हो जाओ भाई, कोनी पार पड़े थारी, मन्ने देख लिया हिसाब किताब। एक जना नीचे रह लो भाई, एक जना ऊपर रह लेगा, मैं वो बैठक में रह जाऊंगा, देखी जाए किम बनेगी। भाई 16 किल्ले जमीन से, 4-4 किल्ले बांट लो तीनों भाई, और चार रखूंगा मैं भाई, और जो रोटी देगा ना वो अपनी फसल ले लिया करा मेरे आली। बाबू, मन्ने तेरे 4 किल्ले चाहिए कोनी, ना मन्ने तेरी जरूरत है। ठीक, मैं तो ये जोड़े तेरे आगे हाथ है, तेरे किल्ले तू ही राख, चाहे किसे ने दे। तेरे तो पहले मेरी छाती पर राखी से। साले पाट दिए भाई गारू तने। बड़ा छोटा की शर्म करी यार, बाबू है। बेशक तू बात करियो, नू बोलो या फिर। टेंशन ना ले बाबू, मैं जीऊँ, मैं रखूंगा ना किल्ले चाहिए तेरे, ठीक से? नू क्यूकर रख लेगा? सुन्ना बाड़ा कोन्या, समझ गया?